प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। विभांडक मुनि कथे हो सकथे अंतर्ध्यान हो गिस होही, हे नी? तपस्या बिगड़ गे। देख, क्षण मात्र सुख के सेती अपन जनम जनम के कर्म ल बिगाड़ डारिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीच में आदमी बिगड़ जाथे, ये काम ह बड़ा सख्त हो जाथे। अउ एक कनी क्षण मात्र सुख के सेती अपन जतका अर्जन करे हन पुण्य तेल खतम कर देथे। दाग लग गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक घांव दाग लग गे ते अउ मेटा जाही का? कइसे? वो हिरनी गर्भवती हो गे, ब्रह्मचर्य के शक्ति जी, पानी के साथ में पीस, गर्भवती हो गे। अब गर्भवती होई तब गर्भ बढ़त हे गा। अब गर्भ बढ़ही ते भागे दौड़े नइ सके। जंगल में कई प्रकार हिंसक पशु हे, मोला खा दिही भगवान, कइसे करंव? तब उही विभांडक मुनि आश्रम बनाए हे ना, तेकर इर्द गिर्द घूमे, गर्भवती रहाय, ज्यादा समय हो गे गर्भ के ना, त वो आश्रम में प्रवेश कर लिस ओ। देखिस विभांडक मुनि कथे गर्भवती हे, अब प्राण के डर में इहिचे आश्रय ले हे, त अपने डारा मारा लान के दे दे, खाय। समय बीतत हे, एक दिन अइसे समय आगे त प्रसव आगे ददा। अब प्रसव आइस त हिरनी गर्भ से का होइस? हिरन के बच्चा थोरे होइस जी, मनुष्य तन जनम ले लिस। तब एक प्रगट राजकुमार, हिरनी गर्भ से पुत्र जनम ले लिस, मनुष्य तन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी मूंदो में लइका बना, आँखी मूंदो न वो नजर डीठ लग जाही। एक दो तीन 50 दुमरी जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, ये लइका के मुड़ी, लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे, बाबा सूट पहिरे हे लइका। जोरदार गोरा नारा लइका। ये लइका के गोड़, लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नइ रहय ना? अउ दांत नइ हे तब दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी जिए नी। दांत नइ हे, दूध पी। दांत जाग गे, भात खा। भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नइ जमे। गप ले डार, चुप मसक मत गोठिया। गोठियाबे सबो चासनी फेंका जही काला ठिकाना पर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जोरदार गोरा नारा लइका, अउ खेले लगे लइका गा, हिरनी ओला चाटत, महतारी हे ना, हाँ, चाहे कोई भी जीव हो, माँ के ममता बड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइनसे मन के जादा से जादा 10 महीना में एक ठन लइका, जादा से जादा बोनस में दू ठन। अई कइसे एक दिन थे आ कथे जांवर जी हे बहिनी, कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के 10 महीना में जादा से जादा दू ठन लइका, कइसे? कुकुर के छे ठन, कुकुर के छे ठन लइका, हैं? वह डामर रोड ल जाम कर देथे ओमन। डामर रोड में सुत दिही, आ तोर हिम्मत हे चपक। अई नहीं हो, तोला घुचा के रेंगना पड़ही, अइसे। छे ठन लइका, कुकरी के 40 ठन, एक बेंवट, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150। हम अइसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथे। सरकार कती चौं ला बंद करो रे, नी सकन कर। इहाँ एक एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नी जुड़त हे। अउ 150-150 टूरी टूरा होतिस त आवास मकान मिलतिस। भुला जाते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार लइका ल चांटत हे, ला देख डारिस विभांडक मुनि कथे, अरे, एक हिरनी के गर्भ से मनुष्य योनि के, है नी, ये बालक जनम ले हे। तब भाई ऋषि महात्मा हे, आँखी मूंद के देखे लग गे हो। हाँ, साधु मन आँखी मूंदथे त सब दिख जाथे। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल पूरा सब घटना ल देखिस हो। हाँ, महूँ रेसल करेंव का, कते कर हे जंगलपुर कही, नी दिखी। भात खा के सुतइया मन ल दिखी वो, ओमन कर्मयोगी, हम सब भोगी हन। भाई करमे नइ हे, थोरे देखे सकबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए लइका के, हाँ, जतका संस्कार हे तेल देखे लग गे। विभांडक मुनि आँख मूंद के देखिस तब ओकरे शरीर के शक्ति अउ हिरनी पिए हे, त पुत्र तेकरे ना। विभांडक कथे, हे भगवान, देख तो कइसे कृपा करे, त हिरनी के भविष्य ल देखिस हो। ये हिरनी गर्भ से कइसे जनम लिस, देखिस त अगले जनम के वहू अप्सरा हे, जे श्रापित होके हिरनी बने। हाँ, अब पुत्र ल जनम देबे तहन तोर मुक्ति हो जाही। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पुत्र ल जनम दिस त हिरनी के प्राण निकल गे, दिव्य आत्मा निकले लग गे। विभांडक मुनि ओला प्रणाम करत हे, है नी देवी, तोर गर्भ से मोला पुत्र प्रदान कर दे, है नी, मोर शरीर के शक्ति ला गर्भ में 9 महीना धारण करे, आज सुंदर मोला पुत्र दे। प्रणाम हे आप लोग देवी। देवलोक चले लग गे, हिरनी के, है ना, सब संस्कार करिस ओ ह, मरे के बाद जो होथे ते, है नी? अब वो लइका ला गौ माता के गोरस पिया के रखे लग गे उहाँ। संत महात्मा मन आइन, तब विचार करिन, विभांडक मुनि कथे, "मोरे पुत्र हे भई।" "त कइसे आपके पुत्र महाराज? आपके शादी न बर बिहाव न कहीं, न कोनो नारी नइ दिखे।" "अरे का बतावं भइया, कइसे?" "अइसे, अइसे, अइसे, अउ अइसे, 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 तो अइसे, अइसे, अइसे।" कइसे? अइसे बात। अब ये मोर पुत्र हे, त एकर नामकरण करना हे। त बड़े-बड़े पंडित देवता मन विचार करे लग गे, हे नी? हिरनी गर्भ से जनम ले हे, विभांडक मुनि के शरीर के शक्ति, हे नी? अउ हिरनी गर्भ से जनम ले हे लइका के नाम, एकर नाम जी श्रृंगी हो। ये लइका के नाम श्रृंगी ऋषि होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिरन के गर्भ से जनम ले रिहिस ना, त ओकर बीच माथा में अइसे सींग निकलत रहय, सींग। हाँ, संत महात्मा मन देख के कहे लग गे, "ये लइका के नाम श्रृंगी होय।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये सींग ह बाढ़ही त बिरसुल के दिखही महाराज। महात्मा मन कथे, "विचार करके देख, भगवान शिव जी के आराधना करही, अउ आराधना करही त ये सींग ह लोप हो जाही, हे नी? बड़े जान आगे चल के महात्मा बन, हमर आशीर्वाद।" वो लइका के नाम श्रृंगी ऋषि हो गे। गौ माता गोरस पिया के आठे पाठे लइका बाढ़त हे। हाँ, विभांडक मुनि ओकर पिता, ओकर देखभाल करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये रहा, अयोध्यापुरी में राजा दशरथ राज करत हे, अउ तीन झन पत्नी हे, अउ तीनों पत्नी सुमति हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी जहाँ सुमति, जहाँ सुमति, तहाँ संपत्ति। सुंदर। दशरथ महाराज अउ तीन झन पत्नी में सुमति हे, अउ सुमति तेकर घर में कोई झंझट थोरे होही जी। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। देखो, जहाँ सुमति रथे उहाँ लक्ष्मी के निवास होथे, हे नी? लालच में लक्ष्मी ल कहूँ कबे त नी पास ददा, उहाँ सुमति होना चाहिए। अउ पति अउ पत्नी में सुमति हे त ओकर गृहस्थी म आनंद हे। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन सेठ रहय, एक झन सेठ किराना दुकान वाला, अउ ओकर पत्नी, अउ दोनों म अतका सुमति, हे नी? एक झन, हाँ, कहीं बात हो जाय त पत्नी अउ पति कोई सलाह करे बिना कोई कामे नइ करे ओमन। अतका सुमति पति अउ पत्नी में। हाँ, वो नइ रहय दुकान में त पत्नी रहय, पत्नी रहय, पति रहय। सुमति, नारद जी पहुंच गे उंहचे, रहा तो, इकर सुमति अब्बड़ बनथे, रहा तो कतका विश्वास हे एक दूसरे के प्रति। कहिके उहाँ नारद जी पहुंचे लग गे ददा परीक्षा ले बर। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत बीना। गोड़ हाथ लमाए हे ते मन तीन तीन झन के जगह ल झन घेरो। पहली मैं बंदव गोड़ हाथ के लमइया ला, दूसरा मैं बंदव पाखा के ओधइया ला, तीसरा मैं बंदव आँखी के मुंदइया ला, अउ चौथा मैं बंदव मुंह के फरइया ला। अतका कथा के विघ्न बाधा हे। हाँ, तो एक कनी खसक जाव दाई हो, निवेदन हे। हाँ, अउ ते मन ओती बइठत जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुमति रहय, वो सेठ अउ सेठानी में दोनों में, हे नी? पति अउ पत्नी में एक सुनता, सुमति हे। नारद जी उहाँ परीक्षा ले बर पहुंचे लग गे ददा। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत। नारद जी पहुंचे लग गे सेठ घर। नारायण, नारायण। कथे, "आ, आ गुरु ददा, आ, आ।" हाँ, प्रणाम प्रभु, कथे, "खुश रह।" "बने बने बेटा?" कथे, "वाह, सब जोरदार चकाचक हे महाराज।" हे नी, परिवार कथे, "मोर पत्नी जोरदार मिले हे, लक्ष्मी बरोबर हे मोर पत्नी, मोला पूछे बिना कहीं नइ करे, जोरदार जीवन में आनंद हे महाराज।" कहे लग गे, "आनंद तो हे बेटा, लेकिन ते कइसे सुखात हस रे?" कहि दिस। हव, एको झन बने हे तेला कहि देन ते जबरन, "ते कइसे सुखात हस यार?" ओ दारी बने देखे रहेंव कबे नी, वो अपन शरीर अइसे देखी, सही सुखात हो जी। नारद जी परीक्षा करे बर उसने कहि दिस, "ते कइसे सुखात हस रे?" अइसे कथे, "मैं कमजोर दिखत हंव गुरु ददा?" कथे, "हव, ओ दारी आ रहेंव त बने बने रहे, ए दारी ते कमजोर दिखत हस।" "त का कारण हे महाराज, आप तो सब ल जानने वाला।" कथे, "अब का कारण ल बतावंव?" "नहीं गुरु ददा, बताबे तब बनही।" कइसे? "ये सब सुखात हस तेकर कारण तोर घरवाली हरे।" कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "तोर पत्नी के सेती सुखात हस।" "त मोर पत्नी त अब्बड़ सेवा करथे मोर गा, समय म भोजन, समय म चाय, समय म पानी, समय म सेवा सत्कार, मोर इच्छा खिलाफ कोई काम नइ करे, अउ उसने पत्नी नइ मिले मोला, अतक सुंदर मोर पत्नी, अउ ओकर सेती मैं कइसे सुखात हंव?" कथे, "ते ओला काला जानबे बेटा, अगले जनम के कुतरी वो ह।" प्रेम से बोल दुर्गा जय। अगले जनम के कुतिया ए। कुतिया हे? कथे, "हव।" त कइसे हो, तब वो कइसे सुखात हंव मैं ह? कथे, "ओकरे सेती सुखात हस।" कइसे? ते सुतथस तहाँ रात के तोला चांटथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते सुतथस ना, तहाँ रात के वो तोला चांटथे बेटा, अइसे किहिस गा। हे भगवान, एकरे सेती में मोला चांट चांट के सुखो देथे वो। सही महाराज? कथे, "हव।" त कइसे मैं पतियाहूं? कथे, "आज ते खाबे अउ सुतबे अउ नींद मत परे, ते जागत रहिबे अउ देखबे आधा रात होही तहां तोला चांटही," किहिस गा। हाँ, एकर मन में आगी बार दिस वो नारद। नारद, जेकर बाद रद नइ होय ते नारद कथे। परीक्षा ले बर आहे दादा। देखबे आज सुतबे तोला चांटही, रोज चांटथे, ओकर आदत परे। अइसे किहिस गा, कथे रहा तो आज नइ सुतों मैं, देखहूं कहिके, हे नी, एकर मन में प्रतिशोध होगे, दुकान में बइठ गे, चिंता होगे। कहाँ हे? हाँ, तोर पत्नी? कथे घर डहर होही महाराज। ले आगे घर डहर घलोक चल देथों। ले, ले जा महाराज, किहिस, एला तो टेंशन होगे। काला ओकर संग में नइ गिस, नारद जी पहुंच गे घर में। नारायण, नारायण, आ गुरु ददा आया। पानी दिस, पांव परिस सुंदर, बइठिस, बने बने बेटी? कथे, "हव बबा, बने बने, सब अच्छा हे।" अइसे कहि दिस गा। अइसे किहिस तब कहे लगे, "कइसे कमजोर दिखथस बेटी? उधर आ रहे हो तो बले दिखा।" त बने तो का बबा? कथे, "नहीं, मोर आँखी में कमजोर दिखत हे।" त का कारण हे? खात हन, पियत हन, पति प्रेम करत हे, सब बढ़िया हे, बने बने हवन। अउ का चीज के? हाँ, कोई चीज के कमी नहीं हे महाराज। कथे, "उसन बात थोरे बेटी, कइसे? तोर घर वाला के सेती सुखात हस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोर घर वाला मोर पति बने हे गा, अउ कइसे सुखात हस? कथे, "अरे अगले जनम के नूनहा बइला हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जनम के नूनहा बइला। अब ते कइसे गोठियाथस महाराज? कथे, "मैं जानत हों, तेला बतात हों बेटी, हे नी, अगले जनम के नूनहा बइला, अउ ते नी पतियास नी, आज सुतही तहां चांटबे ओला, अउ नुनछुर लागही, समझ जा नूनहा बइला हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी लड़ा दिस अउ अंतर ध्यान होगे गा। हाँ, ये मने मन में कहाथे, "भगवान, एकरे सेती मैं सुखात हों।" वो कहाथे, "हत तोरे कुतिया, ते मोला चांट चांट के सुक्खा कर दे रे।" अइसे कहिके वो कहाथे, आन दिन 9-10 बजे सुते ते, दिन बुड़तहा खा के सुत गे ददा। अउ वहां पर सिरिज के लौठी ला सिराना म राखे हे, ये चांटही त फटकारहूं कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये चांटही ते मारे हंव कहिके बड़े जान गेड़ा राखे हे, अउ सुत गे, नींद नी परे हे ददा। ए सेठानीन कथे, "अई, आन दिन तो वहां 9-10 बजे सुते दई, अउ आज कइसे आज जल्दी सोवा पर गे?" बने होही सुतिस, हम चांटबोन दई, देखबोन किहिस। ओला वो लड़ा हे, ओती वो लड़ा हे, दोनों झन ला आगी बार दे हे। अब ये सुते हे, नींद नी परे हे। अब ये बर्तन भाड़ा मांजिस अउ आके देखिस, नेत घात जमात हे, चांटहूं कहिके। ये अउ नाक ल बजा दिस, नींद परत हे कहिके। अइसे कहा, अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन। हव, सब गारी देथे माता मन, कई झन तो केचक देथे। अइसे नी सुतस, घटर घटर करत हस। कमाए धमाए रहिबे दई, एकर घटर फरर मारत रहिबे। त डोकरा मन के अउ जादा बाजथे, काबर ओकर नाक ह घोला जा रहिथे। हव, डोकरा मन के जादा बाजथे, घटररा भरर, घटररा भरर कही। त अउ जवनहा मन के अटकथे, अइसे कही, काबर ओकर में कार्बन आ जाथे गा। कइसे? अउ तुमन झन हाँसो, तुंहरो नाक बाजथे। हमी के मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इंकर डबल पॉइंट। माता मन के दू किसम के बाजथे, दाई मन के पहला नंबर के कइसे बाजही? सिनीपिटी, सिनीपिटी कथे, त गा। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथे मऊ, त कति ल हवा जाही? छेकानी जाथे गा, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, त गा। हव। हमरो संग में एक झन मंदिर वाला आय गा, वो नहीं आया, वो डोकरा हो गे रिहिसे। हाँ, वो पहली दिन संघर गे, वो पहली दिन सुते गा, त लाइट ला बंद कर देन, सुते। अच्छा नींद पर रहा हे, ओकर नाक बाजे शुरू होइस ददा। अइसे करे वो, चढ़े। अइसे करे, ओकर बाद उतार अउ आथे। मैं ह अचानक नींद खुल गे मोर गा, अउ नींद खुलिस तब कथों, "हे भगवान, ये का फुसरथे इहाँ?" लट लट डरे वाले लट्टू ल चालू करेंव, अउ चालू करेंव देखेंव त वो फुसरत रहय। त गा। अइसे करे, ओकर बाद ढीले हो। अइसे कहय, देखेंव ओकर मुंह ला, त आघू दांत ह पोंडा रहय। उही डहर ले हवा ल फेंके हो। मैं कहेंव, "इही फुसरत हे ददा।" कइसे? वो दिन ले हमन दूसरा ल नी सुतान। हाँ, एक तो रात भर हमन जागे हन, एको घंटा सुतबो ते नाक बजाबे, काला सुतबो कहे। एकरो बात हे, वो उबड़ी सुताथन ना। ये बेंजो वाला अइसे सुतथे, नींद के परत ले कम से कम उबड़ी रह भैया कहे। हाँ, वइसे उतान सुता देबे नहीं त हमन एको झन नी सुतन। तेकर ले एला पहिली सुताथन, उबड़ी रह। हमन नींद के परत ले तहन ओ पार कहीं का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर नाक बजात हे का जबरन के, नींद तो नी परे। अई नुनहा बइला हे कहे हे दई, अउ चांटहूं त नुनछुर लागही कहिके हे, कहिके अइसे चांटिस गा। तब मइनसे के शरीर ह नुनछुरहच रही का, रात दिन नमक खात हते। अइसे चांटिस, चांटिस तब तो, हाँ, ये तो धीरे धीरे हाथ में वो सिरिज के लौठी डहर लेगत रहे। जइसे चांटिस उठाइस टेम्पा भदाक ले दिस ओला गा। हाँ, कुतिया गतर के कइसे मोला चांटत हे? चांट चांट के मोला सुखो दे कहात हे। ये कहे लग गे, हाँ, नुनहा बइला, तोरे सेती मैं सुखात हंव। झगरा तैयार होगे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। झगरा रगारी गारी गल्ला देल नी आय ओमन ला। वो कुतिया कहात हे, नुनहा बइला। अब दोनों में बात ठन गे। अरोस परोस के मन आगे, का होगे, का होगे? एकरे सेती मैं सुखात हंव, एकर सेती मैं सुखात हंव। त बने बने खात पियत हो, कथे नहीं, ये अगले जनम के कुतिया ए, कथे अगले जनम के ते नुनहा बइला। अब बात झगरा में तैयार होगे। दूसरा चौरा में नारद जी बइठ के मजा लेत हे, ले, ले, अइसे कहे। ये मजा लेत रहा, ओतकी जुवार निकलिन दू चार झन। देखथे कोन बताइस तुमन ला? कथे हमर गुरु दादा बताइस। का नाम हे? कथे नारद जी। अइसे कही त मुड़ी धर ली। जे नारद के बात में रही तेकर जीवन बिगड़ जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखथे लहुट के ओती नारद जी बइठे रहा, हंसत हे, कइसे कहि दे महाराज? कथे मैं परीक्षा ले हंव जी, उंकर में सुमति हे के नइ हे ते। कथे तुंहर सुमति नइ हे, कहीं परीक्षा ले, उंकर जीवन में आगी बरत हे। अइसे कि नारद जी टूंग ले उठिस अउ पल्ला, काबर? एको झन कोनो बिगड़हा आदमी आ जाही, गड़बड़ हो जाही कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुमति हे ना, तेला बिगड़इया अब्बड़ हे ददा। कइसे? हाँ, दूसरा के भरोसा में जीवन ले यापन करहूं कबे तब बनही। त दूसरा कहि देथे, तिही म जीवन बिताथन हम। एकरे सेती दुख कलेश आथे। तो सुमति राखो जीवन में। जहाँ सुमति हे, उंहचे संपत्ति के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ महाराज तीनों रानी के सुमति हे, बहिनी के बरोबर समय बितात हे। हाँ, दशरथ महाराज एक दिन शिकार करे बर निकले लग गे। कमर में तलवार, तरकस में बाण धनुष, किरीट मुकुट, अइसे वाला जूता, अइसे राजा मन अइसे पहिरथे त रेंगथे, चर्रा चर्रा। ये थोरे गरवा खुर जइसे बइठे घोड़ा में चले लग गे दशरथ राजा। शिकार करे बर बियाबान जंगल पहुंचे लग गे ददा। तक जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। दशरथ महाराज शिकार करे बर उही जंगल में पहुंचत हे, तब विभारक नाम के वन, अब विभारक नाम के वन में शिव जी अउ पार्वती रमन करत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बड़ दिन में तपस्या ल जागे हे भोलेनाथ महाराज, कइसे? अउ तपस्या ल जागे रहय ना, तब पार्वती ओला कहे, भोलेनाथ, 10-10 साल होगे तपस्या म बइठ गे, हे नी, मोला प्रेम नइ करत ते काबर बर बिहाव करके लाने वो? शिव जी कथे, लेड़गी असन मत गोठिया ते, तोला मैं प्रेम नइ करहूं वो, इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम। त चल दई पिकनिक ले किहिस वो। बने बने नावा नावा आथे नहीं, ते मन पिकनिक जाथे, हे नी, 15 दिन वो गुपचुप खवाही, तब तोला रांध खवाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती घलोक नंदिया बइला म बइठे हे, शंकर जी संग सुंदर सुंदर जगह म भ्रमण करत हे। अब उही विभारक नाम के वन में पार्वती अउ शिव जी रमन करत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आदि पुरुष हे शिव जी अउ पार्वती, ये दोनों झन वो जंगल में निवास करे हे। तब कहे लग गे, देख, हाँ, पार्वती, ये जंगल में जतका धूर ले, हाँ, ये विभारक नाम के वन हे ना, त इहाँ कोई पुरुष नइ रहय, केवल मैं एके झन पुरुष हूँ। अउ जतका हे ना, हाँ, वो सब नारी हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शिव जी के बानी हे, काबर आदि पुरुष हे ना, अउ शंकर जी के सामने म कोनो पुरुष हे? नर अउ नारायण, कइसे? हाँ, एके झन हा नर ए, कोन हा? कोन हरे कथे? हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब हमन भगवान के सखी हन, तब तो अइसे मुंह ला ढांके रथों मैं 24 घंटा। हमन जतका हन ते भगवान के सखी हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत साही में, साधु साही में बात हे। हाँ, बिल्कुल मन मुंह ल ढांकी तब आरती वारती करथे। हाँ। सुंदर। शिव जी एके झन आदि पुरुष हे, ओकरे अंश अंश, हे नी? तो वो विभारक नाम के वन में जतका पुरुष रहिन, तहू मन हा सब नारी बन गे। उही वन में दशरथ महाराज जात हे शिकार करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे शिकार खेलने, शिकार खेलने राजा चले भैया। हाँ, शीतल मन सुगंध हवा चलत हे। पार्वती अउ शिव जी विभारक नाम के वन में रमन करत हे दादा। कइसे? तो शिव जी एके झन पुरुष हे अउ जतका हे ते सब, हाँ, नारी स्वरूप हो गे। उही में दशरथ प्रवेश कर दिस जंगल में। जइसे दशरथ प्रवेश करिस हे, वहू पुरुष नइ रहिस दादा, नारी स्वरूप हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के लीला हे ना, शंकर जी के रहत ले कोनो पुरुष हो सकथे? हाँ, विभारक नाम के वन में जइसे प्रवेश करिस, वहू नारी बन गे। अउ जतका वातावरण में शिव जी के अंश, हाँ, शक्ति के अंश प्रवेश हे। हाँ, प्यास लागी तब वो पानी में घलोक शिव जी के अंश हे, शरीर के शक्ति के। अउ तो सब नारी बन गे, ईश्वर अंश जीव अविनाशी। जतका जीव संचार होइस ना, हाँ, ये शिव जी के अंश हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बन गे हे, अउ नारी बने हे त दशरथ पानी पीस हे, जइसे पानी पीस तो वातावरण में पूरा शक्ति प्रभाव हे, हे नी? जे उहाँ प्रवेश करही ते नारी बन जाही, हे नी? वो पानी में शिव जी के शक्ति प्रवेश हे। पानी पीस हे दशरथ महाराज, हाँ, अइसे देखिस पानी पिए बर त चेहरा दिखिस गा, तो नारी के स्वरूप बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ कथे भगवान, ये मोर पीछे में कोन नारी हे? देखथे त कोनो नहीं। फेर पानी देखिस ते माईलोगन। मैं दशरथ हूँ कहत, लेकिन वो कृपा हे भगवान के। हाँ, उहाँ कोई पुरुष नहीं, केवल शिव जी के हिसाब से। दशरथ घलोक नारी बन गे, अउ पानी ल देखिस नी, त ये तो महतारी के रूप धारण करे हे। देखिस अइसे टमड़े खिनवा मिनवा सब पहिरे। ये क्या है? हे भगवान, धोती बंगाली गायब, साड़ी पहिरे हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ कथे, "ये कइसे हो गे?" जइसे हो गे, तइसे हो गे, अउ काय? ते शिकार करे ला आए रहे, हे नी? हाँ, वो विभारक नाम के वन में अइसे लीला हो गे, त दशरथ ह नारी के स्वरूप बन गे। अउ जइसे पानी पीस, त शरीर के शक्ति रहिस शिव जी के, शक्ति प्रवास, गर्भवती हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के अब्बड़ लीला, हे नी? हाँ, गर्भवती, नानमुन बात हे, अइसे अइसे लीला होहे, हे नी? त सुनबे त बड़ा अचंभा, त भगवान के लीला में संशय करे के नहीं होय, वो जो कर सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुखदेव जनम होइस त 12 साल ले गर्भवती। अरनी माता व्यास नारायण के पत्नी, 12 साल, कते 12 साल ले गर्भवती रथे। मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथो। 9 महीना, 10 महीना, अब 12-12 साल ले कते गर्भवती रही गा, लेकिन गर्भवती रहिस हे, अउ होबे करिस नी, त 12 साल के लइका ल पैदा करिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे नाम सुखदेव होइस। भागवत कथा के प्रसंग। कइसे? एक झन दशरथ मन के, ये तो नारी बन गे हे दशरथ ह, तब गर्भवती होइस हे। दशरथ के पुरखा मन हा छोकरा ह गर्भवता हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुरुष ह यज्ञ करे पहिली लोग लइका पाए बर, यज्ञ करे सतयुग द्वापर त्रेता में, हे नी? हाँ, ध्यान लगा कथा सुनो, ये टीवी में भी नहीं दे, हे नी? हाँ, मैं ज्यादा से ज्यादा बात आप मन ल पता लग जाए, अइसे मैं बता देत हूँ, समझहू तब ठीक हे। ये रामायण में नहीं हे भाई, ये में खोजबे कते करे यार, गर्भवता वाला। ये रामायण में नहीं हे, रामायण अब्बड़ अकन हे। रामायण सतकोटि अपारा, ये दूसरा रामायण के कथा हे। हमन तीर्थ यात्रा जाथन त उहाँ मिठाई पेड़ा नहीं ले, वो वेद पुराण ला देखथन, हे नी? हाँ, घर के मन कथे खई खा जा, इला पढ़ो ना, ये जीवन भर के खई हे। एला पढ़बे त उद्धार होही, जलेबी खा भुला जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? सुंदर। इवरनाथ राजा, हे नी? हाँ, ये दशरथ मन के पुरखा हे। अउ यज्ञ करिस पुत्रेष्टि यज्ञ नी, त आधा रात के अग्नि देवता प्रकट हो गे गा। अउ वशिष्ठ ल जल ल दे दिस, ए दे, ये जल ल रानी ल पिया देबे, गर्भवती हो जाही। आधा रात के बात हे। उकरा मढ़ा दिस लोटा के पानी ल, पतरी ल तोप दिस, बगल में राजा सुते रहा। त कई झन ल उसमिंदा म पानी पिए के आदत रथे, हे नी? कमरा म पानी राख देवो, हाँ, पीबोन का। कई झन आँखी मुंदाच रही, पलंग ले से टमड़ा टमड़ा पी डारही, पी के सूत जाथे। उसने राजा घलो के आदत रहिसे, रानी पिए बर दे रहिसे, राजा आँखी मुंदे मुंदे पी दिस, मढ़ा दिस, सूत गे, बिहनिया उठिस अउ नहाए चल दिस। नहा खोर के रानी राजा आइस ना, तब महात्मा कथे, साधु मन ले, साधु कथे, "काय महाराज?" "ओ लोटा म जल हे, तेला दे दे।" इही जाके देखथे, त उहाँ त नइ हे जल। गुस्सिया गे महात्मा, "ए जल ल कोन? हाँ, कोन एकर पान करे, बताओ।" राजा कथे, "सुत निंदा म ही पी डारेंव काते महाराज।" अइसे किहिस नी, हाँ, गुस्सिया गे महात्मा, पुत्र पाए बर जग करत रहे, रानी पिए रहती, गर्भवती होए रहती, ते पी दे, जा गर्भवती हो जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वशिष्ठ महाराज ल देख के नाथ कथे, "ते कइसे गोठियाथस महाराज?" कइसे? माता मन के धर्म हे गर्भवती, उकर बात हे भाई, अउ छोकरा गर्भवती होई, गुस्सिया गे महात्मा। कइसे? दूसरा ल बुखार धरे अउ ते खाबे त तोला रिएक्शन नइ होई? हे नी, दवाई जे खाही तेला प्रभाव करही। हाँ, त कइसे करों, एला कैंसिल कर देन कथे, भगवान के दवाई कैंसिल नइ होय। तब कइसे करों? कथे, "अउ कइसे करबे, 9 महीना पूरही तब बलाबे जी," किहिस। अब महात्मा मन उठ के रेंग दिन, राजा कथे, "ए साधु के दिमाग सेठिया गे हे। वाह, माता मन के कर्म छोकरा मन से थोरे होही, त जे दवाई खाही तेला होही, तमाशा थोरे हो।" कइसे? समय बीते लग गे ददा, 1 महीना होइस, पेट बढ़त हे, 1 महीना, 2 महीना, आई, ये कइसे दई? गांव में रेंगे राजा ह गोरा नारा, माता मन गर्भवती होथे, चिकन चिकन दिखथे नी, त राजा गर्भवती होही त ओहू नी दिखही वो। अउ गली में से रेंगे, त गांव के मन कहा, "ए राजा जग करे हे, फायदा करत हे दई राजा ला।" वो का फायदा करे हे, तेला ओ जानही बिचारा। समय बढ़े लग गे, 3 महीना, त ए बंगाली नापा म बने, पेट बाढ़ही, थोरे बंगाली बाढ़ही। कइसे? बंगाली कड़ा हो गे, हमाय नहीं, अब दंगदंगा परे हे राजा। 4 महीना, 5 महीना, 6, 7 महीना, अउ 7 महीना होई तब माता मन ला सधौरी खवाथे, छोकरा ल थोरे सधौरा खवाही। कइसे? राजा ल शरम हो गे, घर में खुसरे रहय, नी निकले गा, हे नी? रानी रंग रंग के रांधे, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, "ले महाराज खाव," कथे, "मैं नी खांव, बस्साथे मोला।" हे नी? हाँ, गर्भवती रथे तेला बस्साथे कथे, भुंजवा उंजवा। रंग रंग के रांधथे माता मन, रखिया बरी मुनगा चरचरात, ओकर घर वाला झेलथे, ओला का टेंशन। अपन खाय ल धरही त ओ कहिथे, "ओ" कही। हमर गांव भाई, इहां झेलत हो, तेला हमन का जान। गर्भवती माता मन के स्वभाव कइसे? वो कहीं नी सुहाथे, वो खाही गा? नी खान, बस्साथे ते। त एको कौंरा खा ले, नी खान। सेव खाबे? हाँ, हाँ। काजू किशमिश नानो? नी खान। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? कथे, छुही। हाँ। छुही अम्मट अम्मट ह सुहाथे गर्भवती मन। हमर गांव डहर अभी रसगुल्ला झेलत हो, तेला हमन का जान। अलग अलग जिला हे नहीं जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा ल बड़ा दुख हो गे। 7 महीना, 8 महीना, 9 महीना, कइसे? 9 महीना होई तब तो दुख हो गे, हे भगवान, एक ले दू भाग कइसे होहूं कहिके भगवान ल आराधना करिस ना, त अश्वनी कुमार मन आ गे। इमन देवलोक के डॉक्टर हे, अश्वनी कुमार। उही मन प्रकट होई, ऑपरेशन करके लइका ल निकाली, ओकरे नाम मानधाता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मानधाता नाम पड़ गे। कइसे? हाँ, ये पिता गर्भ से जनम ले हे मानधाता। ओकरे बेटा मुचकुंद ऋषि, जे कालयवन ला जला के राख करिस। भागवत कथा के प्रसंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो अइसने अइसने प्रसंग ला बोले नहीं भागवत वाला मन। कन्हैया जनम, शिव विवाह, हे नी, रुक्मणी विवाह, ठिकान हो गे खतम सुदामा चरित्र करके। वो ओतकी चिलक गरज अब्बड़ के भागवत हे, त ओमे अउ कहीं कथा नहीं होही गा। त नहीं, वो रटे रुटाए कथा। पहिली दिन गोकरन, सुखदेव जनम, हे नी? हाँ, तहन शुरू हो गे ती भक्त प्रहलाद डहर। अउ रुक्मणी विवाह सुदामा चरित्र त नी छूटे, काबर? ओमे एको कन आथे। अउ दूसरा के बिहाव नी होही ओमे। 16,108 झन पटरानी हे, त दूसरा रानी के बिहाव कर दे, रुक्मणी के काबर करत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे बात हे ददा, हे नी? त भागवत में अब्बड़ प्रसंग हे, भागवत के प्रसंग। हाँ, अभी भागवत होही हमर, हाँ, जनवरी में 25 में, अभी महाराष्ट्र भागवत बोल के आए, राम जन्म के उपलक्ष्य में स्थापना के 22 जनवरी के मोर भागवत चलत रहिस महाराष्ट्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की। खेड़ेपार गांव। हाँ, अब घर लोधी बस्ती हुआ। हाँ, अभी ये चिचोला करा अउ लोधी बस्ती में समाज के मन अउ करवाही, अभी भागवत नरिहर ले डारे हैं। हाँ, 2025 में होही। अभी 22 जनवरी में भागवत बोल के आए हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे दिन रामलला की स्थापना होइस अयोध्या में, जे दिन राम जन्म, कृष्ण जन्म के कथा वहाँ बोले हैं। अब इतिहास बन गे, कम से कम वहाँ राम की स्थापना होइस, तिहाँ मन राम कथा, भागवत कथा चलत रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कंटिन्यू बंधे हुए हे, अगस्त तक तो बुक हन, है नी? ओकर बाद जनवरी से भागवत कथा, शिव पुराण, राम कथा, ऐसे बने हुए हे। जनवरी, फरवरी, मार्च तक अभी बुक हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के दया होथे, वो पुरुष के गर्भ से निकल के ओकरे नाम मानधाता, ओकरे बेटा के नाम मुचकुंद ऋषि, जे कालयवन ला जला के राख कर। त पुरुष के गर्भ से जन्म लिस नी, हैं, तो भगवान की लीला हे, ओमे संदेह थोरे करबे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ गर्भवती हो गे, अउ जइसे पानी पीस हे, जइसे कदम बढ़ाइस, एक कदम में गर्भ बढ़ाथे, एक कदम, दू कदम, आई, ये कइसे होथे दई कहाथे। वो दशरथ तो कहाथे, लेकिन वो हा नारी बन गे। 10 कदम में कन्या प्रकट हो गे दादा।